तखर मां रिपोर्ट करायो आहे हफ़ीज़ लाशरी। जमियत उलमा इस्लाम तहसील पनवाकिल ऐं टाउन पनवाकिल जे मजलिस आमला ऐं सभिनी यूनिटनि जे अमीरनि नज़मुन ऐं आम ज़िम्मेवारनि जो गॾियल इजलास क़ाइद सखर मौलाना मोहम्मद सालेह अंडहर जी सदारत हेठि मदरसा गुलशन फारूक आज़म कॉलोनी पनवाकिल में मुनक़िद थियो। इजलास में कार्रवाई तहसील पनवाकिल जे सेक्रेटरी जनरल मौलाना अली अकबर अब्बासी हलाई। इजलास में ख़ुसूसी शिरकत जमियत उलमा इस्लाम ज़िले सखर जे अमीर मौलाना मोहम्मद सालेह अंडहर ऐं ज़िले सेक्रेटरी जनरल हाफ़िज़ अब्दुल हमीद महर कई। इजलास में अमन बहाल करियो, तहरीक खे वधीक सिराइतो बणाइण लाइ हिकमत अमली तैयार कई वई ऐं ठकराठू सिटी पनवाकिल सुल्तानपुर ऐं दादलो में थींदड़ अमन बहाल करियो। प्रोग्रामनि में भरपूर शिरकत जो आज़म कयो वियो। इजलास में 2 ॾींहंनि वारी तरबियती कन्वेंशन ऐं आलमी इज्तिमा जे हवाले सां पिणु अहम फ़ैसिला कया विया। इजलास में टाउन पनवाकिल जे अमीर मौलाना सैफुल्ला समायर ऐं ॿियनि ज़िम्मेवारनि पिणु पंहिंजा ख़्यालनि जो इज़हार कयो।